तो भाई लोग जैसे कि हमनी के जानते बानी जा कि लावा लॉन्च कैले बाद सबसे सस्ता 5G फोन और कहल जाता है कि ई वो इंडिया के सबसे सस्ता 5G फोन बा जाना के नाम है लावा ब्लेज 5G फोन। आ हमनी के कंफ्यूजन में डाल दिहल गइल बा कि फोन लेवे के चाही कि ना लेवे के चाही। हम तो पर एगो और ही वीडियो बनैले ही बानी और बहुत से लोग कमेंट भी करता भाई कम दाम के फोन बा तब काहे तू शिकायत कैले बा। तो टेंशन मत ल लोग, आज के वीडियो देखे के बाद से तालो के सब डाउट क्लियर हो जाई। पूरा अच्छाई बुराई दोनों बतावे वाला बानी कि फोन लेवे के चाही कि ना लेवे के चाही। कैसे में बहुत सारा कमी बा यार, मतलब कि खाली हमनी के मन में भरम भरल जाता है कि फोन काफ़ी हो तो अच्छा बा आ सबसे सस्ता ही 5G फोन बा। तो ऐसा बात नहीं है यार, चलो तालो के भरम हम दूर कर दिए अच्छाई बुराई दोनों बताते हुए। देखो लोग भाई लोग सबसे ज़्यादा कमी हमारा एमे इ लागल कि एकर चार्जिंग स्पीड 5 mAh के बैटरी दिले बा आ चार्जिंग स्पीड बा एकर 2 घंटा 50 मिनट में फुल चार्ज हो। ई खुद लिखता भाई अपना वेबसाइट पे खुद लिखता, मतलब कि तालोग के फोन चार्ज होके में 4 घंटा तो समय लगा दिए तो लोग चलाते चार्ज करता लोग ना तो 3.5 घंटा तो चार्ज होके में लगाई दी। मतलब समझ लो भाई, मतलब आज से कितना दिन पहले के बात हो भाई जो हमने के इसमें चार्ज करते हैं यार। वो युग जमाना बीत गए भाई, 2023 आवे वाला बा। ये देखे कि 2023 में हमने के अपन फोन के दिन भर चार्ज में हुडसले रह जाए तो कब चलाएम जा। पहले ऐसा युग रहे भाई जो चार्ज में हुडसले रह जा, कितना देर में फुल चार्ज होगा तब चलाई जाए यार, दिमाग खराब हो जा। उहे समय एबरा नहीं खे यार, जे मतलब इतना स्लो चार्जिंग स्पीड हो के कम से कम भाई 18 वाट के तो दे देते। मतलब मानता नहीं कि चल भाई तो कम दाम में फोन लॉन्च के बट 18 वाट दे सकता है भाई, 18 वाट के तो दे सकते रहिए। मतलब तो उससे का नुकसान जाते रहा भले चार्जर हटा देते कोनो दिक्कत नहीं है। तो सबसे बड़का कमी तो भाई हमारा ये लागल, मतलब चार्जिंग स्पीड के यार का बताई। तू लोग सोचिए सकल भाई, पुराना दिन याद दिला दी एकदम लेवल होता। देखो लोग भाई लोग दूसरा कमी एमे ई लागल एक नॉच एमे लागल बा 6.5 इंच के एगो LCD डिस्प्ले जौन कि 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा। ई चलो सही बा, लेकिन जौन एकर नॉच बा इतना ज़्यादा घटिया बा भाई। हई डिजाइन में एबरा के देता भाई, फोन छोड़ देते 2023 आवे वाला बा। ई तो बात देख, मतलब यार हम का बताई भाई, मतलब बहुत ज़्यादा भाड़ा लागला यार। हम तो जब देखे नहीं इसमें फोन तो बहुत ज़्यादा भाड़ा लागला, मतलब जुग जमाना बीत गई चल भाई ऐसे नॉच आवता अब तो भाई तो दे सकते रहिए सोचन, मतलब कि का कहीं अब तू लोग देखिए सकते लो। लेकिन डिस्प्ले के मामले में सही बा और सब जैसे ई दाम पर डी प्लस डिस्प्ले 92 80 पर चलो सही बा ई दाम पे। लेकिन जो एकर नॉच बा ई बहुत ही ज़्यादा चुतिया वाला बा। देखो लोग भाई लोग एमे 50 MP के बैक में कैमरा, 8 MP के फ्रंट में कैमरा बा। बैक वाला जौन कैमरा बा में 3 गो कैमरा लगावल बा, लेकिन 2 गो कैमरा के मेंशन नहीं है कि कौन कौन बा। फ्रंट वाला जौन बा 8 MP के बाद तो बहुत ज़्यादा घटिया बा, बैक वाला भी घटिया बा। मतलब कैमरा क्वालिटी तक काफ़ी हद तक घटिया बा, एक चीज़ मान लो भाई घटिया बा। तो कैमरा खातिर तो मत लिया लोग। देखो लोग भाई लोग जौन एकर बैक बा तो ग्लास के बाद उनकी काफ़ी हद तक चल अच्छा बा। साइड मोटर फिंगरप्रिंट बा इहो अच्छा बा, हेडफोन जैक देले बा इहो अच्छा बा। बैक के लुकोग्राम में अच्छा बा, चलो ई सब मामला में ई फोन काफ़ी हद तक अच्छा बा। साइड मोटर फिंगरप्रिंट वगैरह दिल ही बाटे जौन की अच्छा बा। 3 GB तक रैमो बढ़ा चबा लोग, वर्चुअल रैम जौन की ज़रा काम के ना होला। टाइप C के पोर्ट दिले बा जौन की काफ़ी हद तक चल भाई अच्छा बा। ई कहता एनिमस तू लोग कॉल रिकॉर्डिंग कर सकल, मतलब अगला आदमी के पता ना लगी। अब लगी कि ना लगी ये हम कुछ कह नहीं सकत। आ देखो लो भाई लोग ई एगोरी बात कहता है कि यूट्यूब के बिना सब्सक्रिप्शन ले ले तू लोग बैकग्राउंड में प्ले कर सकेला लोग, उनमें कुछ चलावता लोग तो बैकग्राउंड में प्ले करके दूसरा काम कर सकेला। तो देखो लोग भाई लोग वीडियो साथ है बैकग्राउंड में प्ले ना हो, खाली म्यूजिक हो, वो यूट्यूब बहुत ही जल्दी मतलब कि ऑफ कर दी। कैसे से हमने के प्रीमियम लेते हैं भाई उतना पैसा खाती यूट्यूब आज ना तो काल के बंद कर दी, फोन से काम ना करी। काहे से भाई लोग देखो लो प्रीमियम लेते हैं जाए में फ्री में तो नहीं दे सकत। तू लोग बात समझ लो देता हूँ बात। तो अभी नो ई ना कि वीडियो जे हमने प्रीमियम लेने जा वीडियो एगो छोटा चुका में चलता और ये सब काम करते हैं जैसे बात नहीं है भाई। खाली ओको जो आवाज़ बा वही सुनाई दी जौन की ई एगो एक्स्ट्रा फीचर बा। चल भाई एक्स्ट्रा फीचर बा सही बा फ्यूचर। देख लो भाई लोग ई एक एक वेरियंट में डालो के देखे मिली 4 128 जाना का दाम बा 11,000 अमेजोन पे, 10,999 रुपये मतलब 11,000 बा दाम अमेजोन पे। ई 5G में अच्छा से काम करता है, ऐसा बात नहीं है 5G काम नहीं कर। 5G के मामले में भी सही बा, चेक वगैरह भइल बा, टेस्टिंग भइल बा तो 5G अच्छा से काम करता। बहुत ज़्यादा हम देखने वीडियो वगैरह तो पता चल कि 5G में अच्छा से काम करता। चल भाई सही बा। तो देखो भाई बहुत सारे मामले में ये फ़ोन सही बा, ऐसा बात नहीं है खाली कमी ही नहीं है। लेकिन जो है चार्जिंग स्पीड बा जो पुराना याद दिलावता भाई वो ना चली आजकल के दिन में भाई। नो जो दिलवा तो घटिए दिलवा भाई, हम का तरह से बताई मतलब कि और सब मामले में सही बा। अगर तू लोग एक ही झेल सकल लो चार्जिंग स्पीड के तो तू लोग भाई ले सकता लो, ना तो ये फ़ोन के मत ले लो भाई लोग। तू लोग दिन भर चार्जिंग में खोसले रह बोला। वैसे ही लावा कीपैड के जो कीपैड फोन आता लोग बहुत ज़्यादा चार्ज होता है, लेकिन एंड्रॉइड में अच्छा खासा कोनो परफॉर्मेंस नहीं दिले। बैटरी बैकअप में जो हम कहीं जो बैटरी बैकअप जी
सही जे चार्ज कर लोग आ लगातार चला लो, ऐसा कोनो बात होके वाला नहीं है। तो तू लोग ये बात देख लो भाई, समझ लो। हम कमी यही से कहते हैं भाई, कमी बाई में यार 2 घंटा 50 मिनट खुद लिखता है तो 3.5 घंटा में फ़ोन चार्ज हुई। तो मत लिए लोग यार, का भाई ये से अच्छा से फ़ोन लॉन्च होके वाला बा भाई, ये से कम कम दाम में फ़ोन लॉन्च हुई जना में अच्छा खासा चार्जर रही। ये सब देखे के चाहिए हमनी के बात। तो कोई लोग बाजे मूर्ख बा कहता लोग भाई तू भाई 10,000 में फ़ोन मिलता, चाइना के बाइकआउट कर भाई, उ सब कर भाई कर लो, कोनो मुश्किल नहीं है बाइकआउट कर लो। लेकिन और भी चीज़ देखे चाहिए, अगर हमने जब तक कोनो चीज़ में अच्छा ना मिलो, मतलब सब कुछ अच्छा ना मिलो, तो इस हमने कैसे खरीद सकते हैं। चल भाई सही बात, सब कुछ सही दिला बारे भाई, बगल चार्जर ना रहते बॉक्स में, वैसे कोनो दिक्कत नहीं है। लेकिन 18 वाट का सपोर्ट दे देते, वो भाई कर देते 500-600 के चार्जर खरीद लेते जा, कोनो दिक्कत नहीं है। लेकिन ये सब कमी लागल ये बात देखते हुए अब तहा लोग के कार राय बात कमेंट बॉक्स में कमेंट करके बताइए लोग, हम वही के जरूर ही जवाब दें। तो भाई लोग यही साथ वीडियो करे चाहते हैं समाप्त, मिलते हैं ताल्लुक से एगो अगला वीडियो में। तब तक खाती बाय बाय, जय हिंद जय भारत।